ये प्रमुख मांग ये है हमर मन के कि ठेका प्रथा ला बंद करे जाए। गड़बड़ात हे, जी। तो हमला शासन से कोई सहयोग सम्मान राशि लेके रहेंगे, लेके रहेंगे। 2.5 साल हो गए काम करत, जी। मजदूर रोल में रही, तेल ठेकेदारी में छत्तीसगढ़ नहीं बने रहिसे तब के यहाँ, मतलब, आप काम, कहाँ से आए हो आप? ठीक है। आपके नाम का है? आपातकालीन सुविधा तो हमी मन देखथन। जी। आपातकाल के स्थिति ला नगरीय निकाय ही देखथे। जी। परिवार वाले नहीं जिसे परिवार वाले नहीं उठाए, उस शव को नगरीय निकाय के कर्मचारियों ने ससम्मान अंतिम संस्कार किया है। जी। इस बात को शासन भूल गई है। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, अभी मैं पहुंचे हुए खैरागढ़, और एक खैरागढ़ छुईखदान गंडई जो जिला है, वहाँ छत्तीसगढ़ नगरीय निकाय प्लेसमेंट कर्मचारी महासंघ के यहाँ हड़ताल चलत हे, और वो भी अनिश्चितकालीन हड़ताल है, काबर कि हड़ताल करथे संझा ले बिहनिया तक के, लेकिन इकर मन के कोई समय नहीं है कहाथे, और बिल्कुल, मतलब, जब तक कि इकर मन के मांग पूरा नहीं होही, तब तक कि इकर मन के हड़ताल रही बोलत हे। तो आवो, इकर ले गोठ बात करथन। भैया, ये हड़ताल का विषय में होत हे वैसे? प्रमुख मांग ये है हमर मन के कि ठेका प्रथा ला बंद करे जाए। जी। पहली हमन दैनिक वेतन भोगी कर्मचारी रहेन। जी। शासन ह ठेका प्रथा चालू कर दिस। जी, जी। जेन में हमन ला परेशानी होथे, हमर मन के भविष्य ह अंधकार में है। जी। दूसरा बात ये है कि पीडब्ल्यूडी, पीएचई विभाग मन में, वन विभाग मन में, जी। 4000 रुपये श्रम सम्मान राशि प्रदान करे जाथे, जी। जेन ला हमन ला नहीं देथे। अच्छा। वो मांग है कि शासन हम मन ला दे। जी। और 5, 10, 15, 20 वर्ष से जो कार्यरत हैं, उनका नियमितीकरण भी करे। जी। शासन हमारा शोषण कर रही है लगातार। जी। बोलती है कि हमने बनाया है, हम ही संवारेंगे। जी। तो हमारा कहना है, आपने ही बिगाड़ा है, आप ही संवारेंगे। जी। आपने जो पूर्व से बिगाड़ा है हमको, तो आप संवारने का काम करेंगे, हम आपसे, जी। गुहार लगाएंगे। जी। तो ये जरूरी है कि आप हमारा भी भविष्य बनाइए। जी। प्रदेश में 25,000 लगभग प्लेसमेंट कर्मचारी हैं, जी। उनके परिवार के लिए उचित पालन पोषण के लिए उचित वेतन और ठेका प्रथा समाप्त करने हेतु हम नगर पंचायत गंडई से, मैं नगर पंचायत गंडई अध्यक्ष हूँ, जी। यहाँ समर्थन देने के लिए आया हूँ। जी, मतलब गंडई क्षेत्र के मन, जी। यहाँ समर्थन, जी, दे बर आए। गंडई और छुईखदान से दोनों पंचायत यहाँ आए हैं। जी। और वहाँ भी हमारे कर्मचारी साथी भाई बैठे हैं। जी। गंडई में। मतलब सबो जगह हड़ताल चलत हे? जी, सब जगह हड़ताल चल रहा है सर। जी। और 140 निकायों में हड़ताल चल रहा है। जी। जी, और ये लगातार जारी रहेगा। जी, मतलब जब तक के मांग पूरा नहीं करही, तब तक के जगह ले हटबे नहीं करो। जी, जी, हम लोग नहीं हटेंगे। और, जी। हमारी मांगें जायज हैं। जी। हमारी मांगें जायज हैं, शासन को इस पर जल्द से जल्द विचार करना चाहिए। जी। और वो उनका नारा है, हमने बनाया है, हम ही संवारेंगे। जी, तो आपने, जी। जो बिगाड़ा है, वो आप ही बनाएंगे भाई। जी, बिल्कुल, है ना? बिल्कुल, बिल्कुल। और 20 से 25,000 प्लेसमेंट कर्मचारी आस में बैठे हुए हैं, जी। कि ठेका प्रथा जो कुप्रथा है, उसे बंद किया जाए। जी। और हमको भी जीने का अच्छे से हक है। जियो और जीने दो। जी, जी। जी, और वैसे कहाँ कहाँ से आए हो सब? खैरागढ़, छुईखदान, गंडई, तीनों जगह से है। मतलब खैरागढ़, छुईखदान, गंडई, खैरागढ़, हाँ। मतलब तीनों एरिया से पहुँचे हो। तीनों एरिया से। जी। जिला स्तरीय प्रदर्शन है, जी। खैरागढ़ नगर पालिका मंच में। जी, जी, जी। तो मोर कहे के मतलब ऐसे भैया कि नगर के, शहर के जतेक भी अच्छा बुरा समस्या है, जी। वो नगर पालिका कर्मचारी सहिथे, जी। है ना? लेकिन हमर मन बर अच्छा बुरा नहीं होय। मान लो कोई प्रकार के हमर ऊपर दुर्घटना होथे, कोई प्रकार के परिस्थिति गड़बड़ात हे, जी। तो हमला शासन से कोई सहयोग नहीं मिले, जी। है ना? ऊपर से हमला ठेकेदार के साथ संबंध कर दे हे, जी। तो अगर हमला कुछ होत हे तो कोई माध्यम से, कोई भी प्रकार के फायदा नहीं मिले। अधिकारी बोलत हे तो हम क्या करें, ठेकेदार जाने, जी। इस टाइप का भी कहते हैं। तो उससे अच्छा ये है कि भैया हम लोगों को जो सीनियर है हमारे, जी। उनको योग्यता ही से, कार्य दिवस हिसाब से उनको परमानेंट करे, जी। और प्लेसमेंट प्रथा बंद कर दैनिक वेतन प्रथा चालू करे। जी। ये हमारी मांग है। कर्मचारी एकता जिंदाबाद, जिंदाबाद। ठेका प्रथा बंद करो, बंद करो। ठेका प्रथा बंद करो, बंद करो। सम्मान राशि दिया जाए। सम्मान राशि लेके रहेंगे, लेके रहेंगे। तो सबो झन अभी मतलब ठेका में हो? ककरो अभी रेगुलर नहीं होय। आप कहाँ से हो? यहाँ खैरागढ़ से। खैरागढ़ से। हाँ। 20-22 साल हो गए काम करत, जी। मजदूर रोल में रही, तेल ठेकेदारी में करी से। जी। अतेक साल हो गए, का करे, कुछ नहीं करे। जी। हैं? सुनना चाहिए ना सबके, हैं? सबके, जी। लगे पेट रोजी भाई। जी, जी, हैं? जी। अतेक अतेक साल से काम करत हन त। हाँ, आप कब से करत हो? 2003 के काम करत। 2003 के काम करत हो और रेगुलर नहीं होय अभी तक के? हाँ। अउ मस्टरोल में रहेन, तेल ठेकेदारी में डाल दी। अच्छा। हाँ, अतेक साल से काम करत हन तो कुछ भी सुनना चाहिए ना, अतेक कुछ करत हस तो करना चाहिए ना हमर मन के लिए कुछ भी। हाँ? बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। और आप कब से काम करत हो यहाँ? 10-12 साल। 10-12 साल हो गया। और आप ला? छुईखदान। छुईखदान से आए हो। और कतेक दिन के काम करत हो आप? हमन 20 साल हो गए। 30 साल हो गए। 20 साल, 30 साल? हाँ। जब छत्तीसगढ़ नहीं बने रहिस तब के काम करत हो? तब के कमात हन हमन। जी। ठेकेदारी में करत हन। ठेकेदारी। ठेकेदारी में कर दिस। छत्तीसगढ़ नहीं बने रहिस तब के यहाँ, मतलब आप काम, कहाँ से आए हो आप? छुईखदान। आपके नाम का है? उषा। उषा। और आपके गांव कौन गांव हरे? छुईखदान। मतलब प्रॉपर छुईखदान के रहइया हरो। और यहाँ समर्थन करे बर आओ, काबर कि अलग-अलग विभाग है। हाँ। जब आप उतिक दिन के हो, तब वो आपके रेगुलर नहीं है? नहीं, कोई नहीं देखे हमन ला तो। जी। और पैसा ले लेके और दूसर मन ला लेके भर्ती कर दे। जी। जहाँ आप मन काम करते हो, वहाँ रेगुलर कर्मचारी हवे कि नहीं है? एक झन है, एक झन भर है। एक झन हवे? हाँ, बस एक। वो ओकर आदमी मरे तेकर जगह। अच्छा, अनुकंपा नियुक्ति होए। हाँ। बड़ा दुखद घटना है। आप कब से हो? मैं 17 साल हो गए सर। 17 साल हो गए। मतलब काम के अनुभव तो भयंकर लंबा लंबा अनुभव है। आपातकालीन सुविधा तो हम ही मन देखथन। जी। आपातकाल के स्थिति ला नगरीय निकाय ही देखथे भाई। जी। अन्य विभाग तो नहीं आए। जी, जी। टाइम बे टाइम वर्क करना तो केवल नगरीय निकाय भर ही है, कोई भी जी। निकाय, कोई भी विभाग जी। ऐसा नहीं है जो टाइम बे टाइम काम करता है, केवल नगरीय निकाय, जी। नगर निगम, नगर पालिका, नगर पंचायत ही करती है। जी। इस बात को समझना होगा भाई, जी। शासन प्रशासन को। कोरोना काल के समय हम लोगों ने, हमारे कर्मचारियों ने कोरोना काल के समय जिस शव को, जी। जिसे परिवार वाले नहीं उठाए, उस शव को नगरीय निकाय के कर्मचारियों ने ससम्मान अंतिम संस्कार किया है। जी। इस बात को शासन भूल गई है। जी। ये सच बात है ना? इस बात को आप अवगत कराइए, आपके माध्यम से ये बात सरकार तक जानी चाहिए। बिल्कुल, कि बिल्कुल, वास्तव में नगरीय निकाय कर्मचारी ही प्रमुख कार्य करते हैं। जी, लेकिन ये मुद्दा लेके तो कई बार ऐसे धरना प्रदर्शन करे हो। हाँ, कई बार हो गए, लेकिन कोशिश करें, कुछ कुछ दिन के रहिस हे, जी। ओमे शासन नहीं सुनत हे हमर मन के, एकर कारण हमन अनिश्चितकालीन हड़ताल में आए हन। जी। और शासन ला सुनना पड़ही भाई, हमर मन के मांग जायज हे। जी। पूरा जितना भी आपातकाल सुविधा है, फायर ब्रिगेड के सुविधा तो नगरीय निकाय देखथे भाई, जी। अन्य मन तो देखत नहीं है। जी। यहाँ तक कि नगर पंचायत गंडई बस में, अभी नगर पंचायत गंडई बस में फायर ब्रिगेड है, जेला संचालित है। जी। कई ऐसे प्रकरण देखे हो, खपरी कला में अभी आग लगिस तो ओला नगरीय निकाय ही अभी आग करिस हे। जी। है ना भाई? तो बहुत सारा सुविधा, सबसे ज्यादा सम्मान नगर पालिका और नगर पंचायत के प्रशासन के कर्मचारी मिलना चाहिए। जी। एकर से अधिक सबसे महत्वपूर्ण कार्य केवल नगर पंचायत और नगरीय निकाय के कर्मचारी करथे। जी। ये बात ला मानो भाई। जी, बिल्कुल, और बिल्कुल। जनता से जुड़े हुए हैं भाई, जनता का हर कार्य करत है। जी। और जनता से भी सहयोग के अपेक्षा है हमला। जी, जी। जी। ओतेक दिन के आप मन काम करत हो और कई बार धरना प्रदर्शन करे हो, ओमे असफलता मिलिस हे, तो मैं तो यही बात बोलूँ कि असफलता एक चुनौती है, स्वीकार करो, स्वीकार करो, जी, और क्या कमी रह गई देखो और सुधार करो। जब तक सफल ना हो नींद चैन को त्यागो तुम, और संघर्ष का मैदान ऐसे छोड़ के मत भागो तुम। कुछ किए बिना ही जय जयकार नहीं होती, और कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती। बस आप लोग कोशिश करिए और हो सकता है शासन प्रशासन सुन ले। तो बहुत बहुत धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़।